खैबर पख्तूनख्वा में आज कोई हुकूमत नहीं है। आपकी हाकिमियत को मैं अपने सूबे में जानता हूँ। तुम्हारी कोई हुकूमत नहीं है। तुम सिर्फ दारुल हुकूमतों में अपने बड़े बड़े बंगलों के अंदर बैठे हुए हो, टांग पे टांग डालकर समझते हो कि हम हुक्मरान हैं। कम से कम मेरे सूबे में तुम्हारी कोई हुकूमत नहीं। नमस्कार, अस्सलाम वालेकुम, सत श्री अकाल, जय झूलेलाल। मैं हूं जी प्रेम मटलानी और आप देख रहे हैं हालात हाजरा का प्रोग्राम। हकीकत ये है, इब्तदा में आपसे दरख्वास्त है चैनल ज़रूर सब्सक्राइब करें। दोस्तों, पाकिस्तान में जो अपोजिशन है उसमें अभी वैसे तो पीपल्स पार्टी भी जो है वो सरकार में नहीं है, लेकिन सपोर्ट करती है उनको फ्रॉम आउटसाइड। तो बेसिकली जैसे पाकिस्तान तहरीक इंसाफ इमरान खान की पार्टी और जमीयत उलमा इस्लाम मौलाना फजलुर रहमान की पार्टी, ये दोनों हिज़्ब इख्तलाफ में हैं। और इसका मौलाना फजलुर रहमान की पार्टी जमीयत उलमा इस्लाम का सरहद मतलब खैबर पख्तूनख्वा और बलूचिस्तान में ख़ासा असर रसूख है। पहले जो शहबाज शरीफ की 2 साल हुकूमत चली थी तो उसमें ये उसका इत्तेहादी था, लेकिन 24 में जो इलेक्शन हुआ उसके बाद से ये इनसे अलग हो गया। अब वो अपोजिशन में है। आजकल वो बलूचिस्तान का दौरा कर रहा है और वहाँ पर उसने एक अवामी जलसे में खिताब करते हुए कहा कि आज बलूचिस्तान और खैबर पख्तूनख्वा ये जो सरहदी सूबे हैं, दोनों की अमन अमान की सूरत हाल इतनी बिगड़ चुकी है और जो सरकारी अदारे हैं, गवर्नमेंट इंस्टीट्यूशंस हैं, पुलिस हो, रेवेन्यू डिपार्टमेंट हो या जो भी हैं, उनकी वहाँ पर रिट नहीं चलती, यानी उनका हुक्म नहीं चलता। यानी यूँ समझ लीजिए कि बलूचिस्तान में BLA या BLF वालों का हुक्म चलता है और खैबर पख्तूनख्वा में तहरीक तालिबान पाकिस्तान TTP वालों का हुक्म चलता है। आए दिन उनके हमले होते रहते हैं सरकारी अदारों पर, ख़ास तौर पर जो लॉ इन्फोर्सिंग एजेंसीज़ हैं उनके जो ठिकाने हैं उन पर हमले होते हैं। यानी फ्रंटियर कॉप्स हुआ, पाकिस्तान रेंजर्स हुए या आर्मी के जो कन्वायज होते हैं उनके ऊपर खैबर पख्तूनख्वा में तालिबान TTP वाले हमले करते रहते हैं और बलूचिस्तान में BLA। अभी ये 2 रोज़ केवल मैंने प्रोग्राम किया था, आपको बताया था कि किस तरह 2-4 दिनों में खुद ISPR ने, जो ISI पाकिस्तान आर्मी का जो इंफॉर्मेशन विंग है, उन्होंने खुद माना था कि सरकारी 43 बंदे हलाक हो चुके हैं इन हमलों में। और ये तो सरकारी आदाद व शुमार हैं, हकीकत इससे बहुत एग्जेजरेटेड है, बहुत ज़्यादा है। खैर, तो मौलाना फजलुर रहमान ने पब्लिक जलसे में कहा कि फ़ौज हो या कोई भी अदारा हो, उनकी रिट जो है बलूचिस्तान में और KPK में नहीं चलती। और उसने जो है जनरल आसिम मुनीर, हकीकत क्या है कि कहने को तो नून लीग की हुकूमत है, शहबाज शरीफ वज़ीर आज़म है, लेकिन पूरी दुनिया को इल्म है कि हुकूमत जो है वो जनरल आसिम मुनीर की है। इसीलिए तो वो हर जगह इवन फॉरेन रिलेशंस में भी वही जाता है, सबसे मिलता रहता है। ईरान जाता है, अमेरिका जाता है, ट्रंप से मिलता है।
تو مولانا فضل الرحمان نے پبلک جلسے میں عاصم منیر کو خطاب کرتے ہوئے کہا، اسے ایڈریس کرتے ہوئے کہا کہ تم وردی پہنے ہو اسی لیے تم دادا گیری دکھاتے ہو، تم ایک مرتبہ وردی اتارو اور ادھر آ کے الیکشن میں کھڑے ہو جاؤ، پھر ایک سیٹ بھی جیت کے دکھاؤ تو میں تم کو مانوں گا۔ اور یہ وہ اکیلا نہیں ہے، پاکستان کی حزب اختلاف کے کئی لیڈران یہ زبان بول رہے ہیں، لیکن یہاں پر ان سے جو بیسک جو ہے غلطی ہوتی ہے وہ یہ ہے، مولانا فضل الرحمان سے جو بڑی چوک یہاں پر ہو رہی ہے یا جسے اردو میں مغالطہ کہا جاتا ہے، وہ یہ ہے کہ وہ اس بھرم میں ہے کہ پاکستان میں آئین کی حکومت ہے، پاکستان میں جمہوریت ہے، جبکہ حقیقت یہ ہے کہ یہ سب ایک ڈھکوسلا ہے، ایک فارس ہے، ایک ناٹک ہے، ایک ڈرامہ ہے۔ حقیقت میں پاور ریوالوز اراؤنڈ آرمی اینڈ آرمی چیف، جو بھی ہوتا ہے۔ آج عاصم منیر ہے، گزری ہوئی کل کو قمر جاوید باجوہ تھا، آنے والی کل کو کوئی دوسرا ہو سکتا ہے۔ یہ جو ہے 1947 سے ہوتا آیا ہے، جب پاکستان نیا بنا تھا۔ اس وقت محمد علی جناح سمجھتا تھا میری حکومت ہے، تو اسی پنجابی آرمی نے اس کو زہر دے کے مار دیا 48 میں، ایک سال بھی۔ اس کے بعد 51 میں لیاقت علی خان کو گولی مار دی گئی، اور اس کے بعد تو ہر 6-12 مہینے میں وزیر اعظم چینج ہوتا تھا۔ پھر 58 میں آ کے آرمی نے سیدھا کنٹرول اپنے ہاتھ میں لے لیا، جنرل ایوب خان۔ اور حقیقت میں جیسا میں نے عرض کیا نا، 47 سے سامنے آ کے یا پردے کے پیچھے رہ کے حکومت ہمیشہ فوج کی ہی رہی ہے، اور آج تو اس کو انسٹیٹیوشنلائز کر دیا گیا ہے۔ یہ جو ابھی امینڈمنٹ کی گئی پاکستان کے آئین میں، اور جس کے تحت جنرل عاصم منیر کو لائف لانگ جو ہے امیونٹی دے دی گئی ہے، اس کے اوپر کوئی کیس قائم نہیں کیا جا سکتا۔ تو یہاں پر مولانا فضل الرحمان سے یہ غلطی ہو جاتی ہے جب وہ یہ کہتا ہے، وہ کہتا ہے جنرل عاصم منیر کو کہ تم وردی اتارو اور آ کے الیکشن لڑو، پھر تمہیں پتہ چل جائے۔ بھائی اس کو کیا ضرورت پڑی ہے؟ جب بنا وردی اتارے، بنا الیکشن لڑے وہ پاور کے سارے مزے لے رہا ہے، تو اسے کیا ضرورت پڑی ہے؟ یہ آپ لوگوں کو چاہیے۔ اور خود مولانا فضل الرحمان بھی یہ ناٹک کر رہا ہے۔ آج وہ اپوزیشن میں ہے تو یہ زبان بول رہا ہے، آج بھی اگر اس کو کوئی وزارت دے دی جائے اور کوئی نہ کوئی لالی پاپ دے دیا جائے تو اس کی زبان بدل جائے گی، اور پھر وہ آرمی کے گن گانے لگے گا۔ خیر، میں نے کوشش کی ہے کہ وہ مولانا فضل الرحمان کی جو کیا کہتے ہیں ویڈیو ہے اس کا، وہ آپ کو دکھاؤں، اس کے کچھ ٹکڑے آپ خود سمجھ سکتے ہیں کہ وہ کتنے مغالطے میں ہے۔ خیبر پختونخوا میں آج کوئی حکومت نہیں ہے۔ آپ کی حاکمیت کو میں اپنے صوبے میں جانتا ہوں، تمہاری کوئی حکومت نہیں ہے۔ تم صرف دارالحکومتوں میں اپنے بڑے بڑے بنگلوں کے اندر بیٹھے ہوئے ہو، ٹانگ پہ ٹانگ ڈال کر سمجھتے ہو کہ ہم حکمران ہیں۔ کم از کم میرے صوبے میں تمہاری کوئی حکومت نہیں ہے۔ اور یہ بات سن لو، بلوچستان میں آج بھی وہاں پر پاکستان حکومت کی کوئی رٹ موجود نہیں ہے، لیکن ہم تو بلوچ علاقے کو رو رہے تھے، اب تو پشتون علاقہ بھی خون میں نہا رہا ہے۔ پشتون علاقے میں
हमने 2-3 दिन के अंदर 50 से ज्यादा लाशें वसूल की हैं। हमने सिर्फ एक ही काम किया कि अपने प्यारों के जनाजे पढ़ सकें। ये क्या पाकिस्तान की आवाम की किस्मत में है कि हमने यहाँ पर खून देकर वक्त गुजारना है, फिर कहते हैं हमारे जवान भी तो शहीद हो रहे हैं। ओ बाबा, तेरे जवानों ने पेटी इसीलिए बांधी है, तनख्वाह इसी के ले रहे हैं कि उसने मुल्क की सलामती के लिए लड़ना है। तुम अपने खून का मेरे ऊपर क्या एहसान डालते हो? तुम मेरे खून पसीने के टैक्स से इसी बात की नहीं तो तनख्वाह ले रहे हो, लेकिन हमें कहते हो कि तुम लश्कर निकालो, तुम असलहा लेकर मुसल्लह गिरोहों के खिलाफ लड़ो। मैं कोई लश्कर नहीं बनाऊंगा, तुम चले जाओगे। तुम मेरी सरजमीन को हमेशा हमेशा के लिए कत्ल गारत गरी की तरफ धकेल रहे हो। ये सियासत किसी और को समझाओ, ये हमें मत समझाया करो। आपने अगर सियासत करनी है तो वर्दी उतार कर आइए, इलेक्शन में हिस्सा लीजिए, पता चल जाएगा कि वर्दी वाले को लोग क्या वोट देते हैं। ये आपका इख्तियार है कि आप जिसको चाहेंगे हुकूमत देंगे और जिससे चाहेंगे हुकूमतें छीन लेंगे। जागीरदार तबका अंग्रेज ने पैदा किया। इन अल्फाज के साथ आज का प्रोग्राम ख़त्म करने की आपसे इजाज़त चाहता हूँ, लेकिन विदाई लेने से पहले एक मरतबा फिर आपसे मेरी दरख्वास्त है कि जिस किसी साहब या साहिबा ने अब तक हमारे इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया, अज़राए करम इसको जल्द से जल्द सब्सक्राइब करें, प्रोग्राम को लाइक करें, शेयर करें और घंटी का बटन दबाना ना भूलें। बहुत बहुत शुक्रिया। खुदा हाफ़िज़।